हां अब कहूं ना लाइन करा मेरा दुर्घटना हो का भइले दुकानदार जो बोलस की कुछ छेद दिखा दे साड़ी में हां फ्री ही कहलन दू बोले के पर सबे खड़ा कोइली अजीत को मूड बोल लू हां गुंजन नाम हो गदई यकी मोट बड़ी बेचारी हां कहतर के देवर नियर लागत तो हमरा का बुझल भसुर बुझल का हैं देवरे अरे तो भाई तू अपन क्या नंबर ऊपर रह जी जी अभी तरह के ब्यास बनावे में टाइम बा ओ राम राम अब जब कहलस की छेद दिखा दे साड़ी ले जा दू गो ले कोइली पैसो लौटा देली हां दुकानदार कहलस की गोइली और जीत खुश बड़े की पैसो लौट गई ओइसु दू गो साड़ी साड़ी कैसे राई नहीं ओही नो बोले एगो छेद दिखावे के हां हम दू गो छेद दिखा के ले ले और जीत अपन बतिया ना बतो चिहा के कुछ कर ले छा के कहां छेद देखौले हो कहां बोली की देखी ना सड़िया के अचारा पर ना रहो हां बीचे बीच में एगो मुस गोले काट देल रहो अच्छा आ ट्रांसपोर्ट में तनैला से एगो चियरा एक तरह हो एक बाकी अभी कहल पड़ता कर जवाब वही कथि कहले हां पहले कह दे कि कर जवाब का दिया तैयार कर ले जादो जी का लड़का हां 7 जना इनका लगे ट्यूशन पढ़त रहे हां हां नया ट्यूशन पढ़ाओस बेचारू हां कहले कि बच्चों आप लोग यादव परिवार से हैं जी सर यस यस एक छेदा में हां दू छेदा ढोकाना अब देखो ई फसौलस एक छेदा में दू छेदा छेदा ये महाराज जी कैसे होई जी ई कैसे होई जी पूछ के आना आना पूछियो क्या लोग के उससे हां केहू ना बताओ केहू ना बताओ कहले कि 500 रुपया इनाम हां नहीं तो सब लोग 500 दे तो बताऊंगा बताऊंगा लड़का दे देला सब 500 अच्छा महाराज जी कैसे कैसे देखो सिंपल चीज बा भैया हां एगो छेदा बनाओले हां दिख रहा है ना दिख रहा ना ये दिख रहा है दो छेदा हां आरी हो डाली हां जी देख अरे मान समित एकदम आसान वाला जी हां जादू जी को लड़का वो गरम बड़े के रे 500 कहले कि 5000 रुपया हम देब ना तो रउआ देव तो बताए हां एक छेदा में 9 छेदा कैसे जाएगा कैसे जाएगा अब तो ई बेचैन बाड़े लो इकर गाड़ फाटल एक छेदा में 9 छेदा हां ई कैसे होगा कैसे तो 100 पैसा दी है ने 5000 ले लो लगे 4000 हां लो है बताओ एक छेदा में 9 छेदा 9 छेदा आओ जादव जी वजानी की मेला में से होत बांसुरी किन ले अरे बाप राम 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 पहले गुरुजी गिनी तो एक एगो परवा बा 2 6 गो है जाबा 8 एगो पाछवा बा 9 9 गो भइल हां जी पहले कि कहां जाएगा कहां जाएगा आई है ने तने भर नहीं रोइलो हां धोतिया के पोछिटवा हटा के ओई जने सब बजाओ जला मुंहवा पर धइलो हां आ मरलो से के गोप देबी तो गुरुदेव एक छेदा में 9 छेदा ना पता हो गया ना पैसा लेके चल दे रहा हूं मुझे जवाब हर चीज के जवाब भाई बाप रे के ते 100 बोलो